करेजा मा हे पीरा रे। कवल करेजा मा हे पीरा रे, शरीर के दुख ला काला कहना। करेजा मा हे पीरा रे, शरीर के दुख ला काला कहना। ये दे। करेजा मा हे पीरा रे, शरीर के दुख ला काला कहना। ये दे। करेजा मा हे पीरा रे, शरीर के दुख ला काला कहना। प्रेम से बोलो सतनाम बाबा की जय। तो गुरु महाराज कहने लगे, भैया, वाह, वाह जी, वाह, वाह, कि आज मोर पूरा शरीर में बाबा ऐसे दर्द समा हे, मैं का बतावं, का बतावं पिता। वाह, वाह साहिब। आ करके मोर प्राण ला बचा दे कहिके। हाँ। सतनाम पुरुष पिता वहाँ आ करके, हाँ, विराजमान होय तो देखथे गुरु महाराज के पेट फटे हुए। ये रे भैया। गुरु महाराज के जब पेट फटे ना, हाँ, तो सत्यनाम के नाम में भैया जी, हाँ, गुरु महाराज के पेट ला जोड़ने लगे। ये रे भैया। जे दिन ला जोड़िस, ओ दिन ला पिंड के निर्माण करिस। हाँ। ता, हाँ। गुरु महाराज के ओदरा ला जोड़िस न तो रेख पर गे भैया। हाँ। ओ रेख आज ये माता मन के घलाक हे, ओ पिता मन के घलाक हे। हवय, हवय भैया। देखना चाहू त आप मन देख सकथव। हाँ। आज ये नाभि कमल मेर ला, हाँ। नाभि कमल मेर ला ये छाती तक के पूरा रेख परे हे। हाँ, हाँ। एला ओ गुरु महाराज के ओदर फटे रहिस तब के रेख परे भैया। जय हो, जय हो। तब कहने लगे, हाँ। निरंजन रहे तो ध्यान लगाए। ध्यान लगाए। पिता, हाँ। मोला तीन लोक के राजा बना दिए, हाँ। अब बीजहा ल दे दिए, हाँ। लेकिन एक ठन बात ला तो मोला भल बता। हाँ। तो का बात हे? कैसे? ए बाबा, हाँ, हाँ। अरे मोर पास में मैं बीजहा धरे हंव गा। हाँ। लेकिन बीजहा धरे हंव त एला बोए बर तो कम से कम मोर पास में खेती होना चाहिए। खेती चाही मोला। अब मैं बीजहा धरे हंव दाई बोबो कहिके। हाँ। है ना? हाँ। बीजहा धरे हंव। हाँ। लेकिन मोर पास में खेतिये नइ हे तो वो बीजहा ल मैं काज करहूँ? काय करहूँ मैं? हाँ। तो खेती के निर्माण कर दे कहे। हाँ। तो हंसा गढ़त हंसनी भये भये प्रचंडा वीर। तो भिगसय सो भिगसय नहीं जब पुरुष से करे जवार। तो मैल उलांदुल कीन्हा कंचन रचे शरीर। तो भिगसय तो भिगसय नहीं पुरुष से करे जवार। हे पिता, तैं मोला का चीज बर उत्पन्न करे लगे? कैसे बना दे बाबा? तो कल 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 करत रहय अष्टंगी। अष्टंगी। मार अष्टंगी माता कलकलाते हुए हाँ। ये जगह में पहुंचथे। ये दे। कोन जगह मा? कोन? जे जगह मा, हाँ, पिता ओला उत्पन्न करे ना, हाँ। तो ओकर, हाँ, तन बदन में अग्नि समाय। ये दे। कल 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 करत रहय। पहुंच गे भैया। तो ओकर नाम हवय अष्टभुजी अष्टंगी। वाह, वाह जी। तो कैसे आने लगे भैया जी? कैसे आवत हे? हाँ। तो माता अष्टंगी रहय तन भैया जी। वाह, वाह भाई। तो वहां पर, हाँ, बाबा जी के ये दे। पास में आने लगे। आओ। अउ ये जस गीत कब के निर्माण होय पता हे? कब के बने? ये जस गीत जे दिन ला माता अष्टंगी, हाँ, के उत्पन्न होइस, उही दिन ला ये जस गीत के निर्माण करे। हाँ। अउ ये पंथी गीत ला कब के निर्माण करिस? कब? जब बाबा गुरु घासीदास जी। हाँ। आप मन हो, आप मन हो। आयोजक संस्था से 51 रुपया ये गुरु ग्रंथ में दान आए हे। आयोजक समिति के तरफ से 51 रुपया और चौका पंथी फरमाइश हे, तो जरूर पूरा होही, चिंता मत कर, आजे पूरा होय, आजे। एक धन्यवाद, जरूर पूरा होही, चिंता मत कर। हाँ, और प्रेम से बोलो सतनाम बाबा की जय। जय। तब कहने का लगे भैया? हाँ, का? तो माता अष्टंगी रहय तो आओ। यहाँ मृत लोक माता अष्टंगी रहय तो काल निरंजन के पास में जाने के लिए जाने लगे। वाह, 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 भैया, वाह। सतनाम पुरुष पिता बोलने लगे कि जा, तोर छोटे भाई ह रहय तो धाम। वाह, वाह जी। जा, हाँ। तोर भैया निरंजन रहय तो मान सागर में जा करके एक पैर में तपस्या करत हे। चले जाओ भैया। तो दोनों मिलके करहू काज त हंसी निंदा म नइये लाज। नइये लाज। तो माता अष्टंगी रहय तो, हाँ, काल निरंजन के पास में जाने लगे। हाँ जी। और काल निरंजन के पास में जाने लगे तो भैया, हाँ। कैसे? मुंह से विलास करने लगे। हाँ। जब मुंह से विलास करने लगे तो रजोगुण से ब्रह्मा, तमोगुण से विष्णु, सतोगुण से शंकर भगवान की उत्पत्ति होने लगी। वाह, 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 भैया, वाह, वाह। तो जब शंकर भगवान के उत्पत्ति होने लगे भैया, तो रजोगुण से ब्रह्मा, तमोगुण से विष्णु, सतोगुण से शंकर भगवान की उत्पत्ति। तो शंकर भगवान की उत्पत्ति होने लगे तो कहने लगे भैया वाह, वाह जी। कि सुनत हस अष्टंगी, हाँ। आज मैं आओ। तोला छोड़ के पताल लोक म जात हूँ। जात हूँ। पताल लोक म जात हूँ। आओ। अउ यदि ए लइका मन कहूँ पिता कहाँ हे कहि पूछही न त मत बताबे कहि। आओ। तो मही पिता यो, मही माता यो कहि देबे कहि कहे। कहि देबे कहि दीस। तो ऐसे करके भैया छोड़ करके निरंजन रहय तो पताल लोक म चले गए। चले गए भैया। आओ। तब जा करके हाँ। ब्रह्मा विष्णु महेश दिनों दिन में बढ़ने लगे। तब दिनों दिन में बढ़ने लगे ना भैया। हाँ। तो कहे, जा रे बाबू हो, हाँ। ज्ञान सागर म मथनी मथ लुहू, अउ जो जो मिलही तेला तुमन ले आहू। वाह, वाह भैया। कोन कहिस? माता अष्टंगी कहिस। अच्छा, अच्छा भैया। तब कहे, आओ। हाँ। तो कैसे? कैसे? मथनी मथने के लिए हाँ। कहाँ चले गए? कहाँ? ये दे मथनी बनाए मधुराचल के भैया, ये दे मथनी बनाए मधुराचल के। मथनी बना ले मधुराचल के भैया, ये दे मथनी बना ले मधुराचल के। ये दे मथनी बनाए मधुराचल के भैया, ये दे मथनी बनाए मधुराचल के। मथनी बना ले मधुराचल के भैया, ये दे मथनी बना ले मधुराचल के। तब का बनाए? का? मथनी बनाए मधुराचल पर्वत के कहाथे। हाँ। अउ का कहाथे? अउ का कहाथे? लेकिन हाँ। समुद्र मंथन नहीं करे। ये दे। ब्रह्मा विष्णु महेश समुद्र मंथन नहीं करे दाई हो। हाँ। माता अष्टंगी कहिस हाँ। कि तन ला तपाबे बेटा, हाँ। तभे तैं दूध भात खाबे कहिस। हाँ। तब जा करके हाँ। माड़ी ला मोड़ के, हाँ। आँखी ला मूंद के, ये दे। हाथ ला जोड़ के, ये सांस ला ये ब्रह्मांड म चघाए बर कहिस। हाँ। त ज्ञान रूपी हाँ। सागर ला मथे बर कहिस कामा? कामा? ये शब्द रूपी ये दे। रस्सी बना कर। जय हो, जय हो। त हाँ। ब्रह्मा विष्णु महेश सहित के समुद्र ल मंथन नहीं करे। हाँ। ये शब्द रूपी म समुद्र मंथन करे, ज्ञान रूपी मंथन करे। वाह, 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 वाह भाई। तब कहे, हाँ। ये शेषनाग के रस्सी बनाए। हाँ, हाँ। हमर प्रवीण नारंगे जी। हाँ। तो कहे, हाँ। शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मधुराचल के। शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बना ले मधुराचल के। ए भैया, शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मधुराचल के। शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बना ले मधुराचल के। ए मथनी बनाए मधुराचल के भैया, ये मथनी बनाए मधुराचल के। मथनी बना ले मधुराचल के भैया, ये मथनी बनाए मधुराचल के। ये मथनी बनाए मधुराचल के भैया, ये मथनी बनाए मधुराचल के। मथनी बनाए मधुराचल के भैया, ये मथनी बनाए मधुराचल के। शेषनाग के रस्सी बनाए। आहा। तब मथनी बनाए मधुराचल चल के। शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मधुराचल के। शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मधुराचल के। अरे, शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बनाए मधुराचल के। ये दे शेषनाग के रस्सी बनाए, मथनी बना ले मधुराचल के। ताली होना चाहिए भाई, सभी हाथ उठा करके। ये जहर के कूट ल भोला निकाले। मछली बना ले मधुराचल के। अरे कूट ल भोला निकाले, मछली बना ले मधुराचल के। ये दे जठन वेद ल ब्रह्मा निकाले गा, मछली बनाए मधुराचल के। जठन वेद ल ब्रह्मा निकाले, मछली बना ले मधुराचल के। तो चार ठन वेद ल ब्रह्मा भगवान निकालने लगे। हाँ। अउ अमृत के घड़ा ला विष्णु भगवान निकालने लगे। ये दे भैया। अउ जहर के कुंड ला भैया जी शंकर भगवान निकाल ले। तब का कहे? का कहे? ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों भाई मिलके हाँ। ज्ञान के मथनी मथिस। ये दे भैया। तो हाँ। सतनाम पुरुष पिता रहा तो हाँ। ब्रह्मा, विष्णु, महेश ला हाँ। ओकर ओकर चीज ला दीस। हाँ। ये ब्रह्मा, हाँ। तैं जा करके राजपाट चढ़ाबे, लेखा जोखा तैं करबे। तैं करबे। हाँ। चार ठन वेद ला तोला देथंव। हाँ। कौन वेद? कौन? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद अउ अथर्वण वेद। अथर्वण वेद। हाँ। अमृत के घड़ा ला तोला देवत हंव बेटा विष्णु। हाँ। हाँ। जहर के कुंड ला तोला देवत हंव बेटा। बाबा जी। तो शंकर भगवान के मन छोटे होगे। हाँ। नहीं, मतलब हाँ। कोई भी इंसान ला देवत हस त बराबर दे। हाँ। कोनो ल छोटे, कोनो बड़े देबे। हाँ। त गलत बात करही। गलत बात होही जी। त हाँ। कहे का? का? त कहे, हाँ। जहर के कुंड ला मोला देवत हस। ये दे। तीनों भाई रहे तो चले गए भैया। हाँ। तीनों भाई रहे तो चले गए, माता जी ला प्रणाम करे, हे माता जी, तीनों भाई ज्ञान के मथनी ला मथ करके आ गे। हाँ। मोला चार ठन वेद मिले हे दाई, छोटे भाई मझिला भाई ला मिले अमृत के घड़ा। घड़ा। दाई, हाँ। मोला जहर के कुंड मिले हे। जय हो। त कथे, हाँ। बेटा, चार ठन वेद तोला मिले ब्रह्मा, ये चारों वेद ल तैं रख ले। तैं रख ले भैया। अमृत के घड़ा तोला मिले विष्णु, हाँ। एला तैं रख ले। तैं रख ले। अउ जहर के कुंड तोला मिले बेटा, ये जहर के हाँ। कुंड ल तैं पी ले। हाँ। का कहे? हाँ। ए जहर के कुंड तोला मिले ना, हाँ। ए जहर ल पी ले बेटा कही। पी ले तैं। काला कही? काला? शंकर भगवान ला। हाँ। तो यदि ए संसार में रहना है तो जहर को पी करके हाँ। जीना सीखो कही। जय हो। तो शंकर भगवान रहे तो सतनाम के पुजारी। हाँ। कड़वा कड़वा शब्द ला पूरा शंकर भगवान पी दीस। पी दीस। जतका भी हाँ। गुस्सा हे, हाँ। अहंकार हे, ईर्ष्या हे, तृष्णा हे, हाँ। एला शंकर भगवान पिए। वाह, वाह। तब जा करके भैया हाँ। शंकर भगवान सतनाम के भक्ति करने लगे। ये दे। अब ब्रह्मा अउ विष्णु रहे तो मोह माया मा भुलाए भैया। भुलाए भैया। हाँ। ब्रह्मा विष्णु का कहिथे? का? अरे चार ठन वेद ल धरे हव। हाँ। चार ठन वेद ल धरे हव, मोर से बड़े कोन हे ये दुनिया मा? कोन हवे दुनिया मा? अब विष्णु का कहत, अरे अमृत के घड़ा ल तो मैं धरे हंव। हाँ। जब तक के मैं अमृत नहीं दूहूं, हाँ। तब तक के दुनिया में कोई नहीं तरे। घमंड छा गे काला? काला? ब्रह्मा विष्णु ला। हाँ। अउ शंकर भगवान रहे भैया तो सतनाम के पुजारी। रहिस हवय। तो सबसे प्रथम में हाँ। जब बाबा जी वहाँ भोलेनाथ बाबा जी विष को पीने लगे, वाह, वाह। तो जब विष ल पीस ना, हाँ। तो सतनाम पुरुष पिता आ करके हाँ। सबसे पहली शंकर भगवान ला हाँ। जोड़ा सेत खाम दीस। जय हो। अउ जोड़ा सेत खाम दीस ना, हाँ। तो कहिस, बेटा शंकर, हाँ। एला तैं मान सागर में नहीं, सुख सागर में गड़ाबे कहिस। वाह, वाह, जय हो, जय हो। तो सेत खाम ला तो नहीं दीस, लेकिन हाँ। चार कोनिया सादा झंडा अउ पांच हाथ के डंडा। डंडा। इही हमर सतनामी के शान हे। हमर निशान हे। पांच हाथ के डंडा अउ चार कोनिया सादा झंडा, इही हमर सतनामी के शान हे। शान हे। लेकिन सतनामी कोन हे? आओ। सतनामी कोन हे? आओ। कोन हे सतनामी? कोन हे सतनामी? पिता रहे तो हाँ। ए संसार म तीन जाति बनाए हे। ये दे भैया। कोन जाति? कोन? एक स्त्रीलिंग, अच्छा। एक पुल्लिंग, हाँ। अउ एक नपुंसक लिंग। जय हो, जय हो। तीन जाति बनाए हे, हाँ। मेल, हाँ। फीमेल अउ थर्ड जेंडर। जय हो। जेला हाँ। हमन एक नारी, एक पुरुष अउ एक किन्नर, हाँ। तीन जाति बनाए हे। जय हो, जय हो। लेकिन तैं आज ये मानव समाज हाँ। 32 का 36 जाति बना दी। हाँ। त तब हाँ। शंकर भगवान कहने लगे हाँ। कि जा रे ब्रह्मा, जा रे विष्णु। हाँ। तैं मोर बारे म हित सोचबे, हाँ। मैं सदा सतनाम के नाम ला जपहूं। जय हो भैया, जय हो। जो करना है वो कर ले, कहि दिस। कर ले। तब शंकर भगवान के हाँ। जब पिता रहय ना, हाँ। तो चार कोन के झंडा अउ पांच हाथ के डंडा दे रहय। जय हो, जय हो। जेला कथे पालो, हाँ। ओला झंडा नइ कहय। हाँ। पालो दे रहय। हाँ। तब हाँ। एक कोन के तीर ला, एक कोन ला काट दिस त के कोन होगे? तीन कोन। चार कोन म के कोन जाही, के कोन होगे? तीन। तीन कोन ना? हाँ। तो शंकर भगवान रहय तेन भैया। हाँ। ब्रह्मा भगवान अउ विष्णु भगवान मिल करके ओकर एक कोन के झंडा ल काट दिस, त तीन कोनिया झंडा बना दिस भैया। बना दिस भैया। कहे, हाँ। शंकर भगवान कभू दारू गांजा के नशा नइ करे, तेला दरुहा भंगहा ए कहिके बना। हाँ। त कोन कहिस? कोन? ए ब्रह्मा या विष्णु। जय हो। जा करके कहने लग गए। हाँ। हाँ। तो अपने आप में सही रहो। हाँ। दुनिया की बातों को मत सुनो। हाँ। अइसे शंकर भगवान के वाणी रहय। हाँ। तेन कहे, का? एक दिन ब्रह्मा भगवान रहय तेन वेद ल पढ़े लगे। वाह, वाह, वाह भैया। वेद ल पढ़े लगिस तो कहिथे, माता एच माता ल देखथन, पिता के कोई पता नहीं है। नहीं है, नहीं है, नहीं भैया, अता पता। तो अष्टंगी माता के पास में जाथे, हाँ। तो ब्रह्मा भगवान कहिथे, हाँ। कि हे माता, हाँ। आज ये चारों वेद म हाँ। माता पिता बिना जग अंधियारा कहाथे, माता अउ पिता बिगर हाँ। ये संसार म कोई उत्पन्न नहीं ले सकय। हाँ। नारी अउ पुरुष के बिगर ये हाँ। संसार म कोई चीज के उत्पत्ति होय नहीं सकय। होय नहीं सकय। त हमर पिता कोन ए मैया, तेला तैं बता दे। हमर पिता ला बता दे। तो कहे, हाँ। काल निरंजन रहय तो माता अष्टंगी चेता के रहय। हाँ। यदि हाँ। कोई भी पूछ दिस, त ओला नहीं बताना है। हाँ। माता कहिबे त महीच हरंव, पिता कहिबे त महीच हरंव, कहि घुमा देबे, कहिके अष्टंगी माता। ये दे भैया। तब कहने लगे। हाँ। तो ब्रह्मा भगवान रहय तो पिता खोजे ल चल दिस। हाँ। मैया, हाँ। मैं तो चरण कसम खा के जात हंव। हाँ। जब तक के पिता नहीं मिलही, तब तक के मैं नहीं आवंव। नहीं आवंव, नहीं आवंव, मैं उही तरफ खोजत रइहंव। विष्णु भगवान कहाथे, मैया तोर चरण कसम ला खात हंव, जब तक के पिता नहीं मिलही, तब तक के संसार में मैं नहीं आवंव। नहीं आवंव। तब हाँ। ब्रह्मा भगवान गए हाँ। उत्तर दिशा की ओर, ये अब विष्णु भगवान गए पाताल लोक की ओर। हाँ। तब कहने लगे का? का? तब कहने लगे भैया। हाँ। हाँ। कि दाई, हाँ। दाई के चरण कसम खा करके मैं निकले हंव भैया। वाह, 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 वाह। हाँ। त जा करके हाँ। ब्रह्मा रहय तो उत्तर दिशा की ओर मा ये दे। सतनाम के पिता के ध्यान लगा रहय, पिता, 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 हे पिता, हे पिता, हे पिता। पंडित। ओकर बाद में हाँ। ब्रह्मा भगवान रहय तो निकल गए। हाँ। निकलने के बाद में का कहाथे? का कहे आए बर तो आ गए, लेकिन पिता के दर्शन ला नहीं पाए। हाँ। चल पिता, पिता कहिके एक जगह बैठ के ध्यान लगाथंव। यदि ये संसार में मोर पिता होही त मोर कहे। कैसे? हाँ। तो माता अष्टंगी रहय तो विलाप करने लगे भैया। वाह, वाह जी। अरे मोर ब्रह्मा, मोर विष्णु बेटा बर आज मोर हृदय इतना रोवत हे। हाँ। तो कहे, कैसे भैया? तो गायत्री नाम के कन्या ला उत्पन्न करने लगे। गायत्री नाम के कन्या ला उत्पन्न करने लगे भैया। वाह, वाह जी। कहे, जा बेटी, ब्रह्मा ल बुला के लाबे, ओकर बिगर मोला चैन नहीं पड़त। हाँ। तैसे? जा भैया। तब कथे, जा ना ब्रह्मा ला खोज के तैं ला देबे वो मोर गायत्री बेटी। ब्रह्मा ला खोज के तैं ला देबे वो मोरे गायत्री बेटी। हे जा ना ब्रह्मा ला खोज के तैं ला देबे वो मोर गायत्री। ब्रह्मा ला खोज के तैं ला देबे वो मोर गायत्री बेटी। ये ब्रह्मा मोर बेटा बिना गोदी मोर सुन्ना हे गा, गोदी मोर सुन्ना हे। ये ब्रह्मा ये बेटा बिना कोरा मोर सुन्ना हे गा, घर मोर सुन्ना हे। ये शंकर विष्णु ला ब्रह्मा हा दूना हे गा, ब्रह्मा हा दूना हे गा। घर मोर सुन्ना हवय शंकर बिना ये, भोला ये बिना। ये शंकर विष्णु ला हव। कि सुनत हस गायत्री, आज ये ब्रह्मा बेटा बिगर गोदी मोर सुन्ना हे। अउ ये ब्रह्मा अउ विष्णु ला शंकर आज कहने लगे का? का भैया? ये शंकर अउ विष्णु ला ब्रह्मा ह दूना हे। हव। जा करके बड़े भैया ब्रह्मा जी के पास में चले गए, गायत्री चले गए भैया। तो जा करके कहिथे, देखथे भैया ब्रह्मा, कोटि कोटि प्रणाम हे गा। ये दे। तैं कोन अस वो? हाँ। मैं तोर बहिनी आंव। हाँ। त तैं कहाँ ले आए हस? कहाँ ले आए हस? माता अष्टंगी भेजे हे। ओहो। त काबर भेजे हे? कइसे? तोला बुला के लाही कहिके। हाँ। त मैं पिता माता के चरण कसम खा के आए हंव गायत्री। हाँ। यदि मैं चरण कसम, यदि मैं पिता के दर्शन ला नहीं पाहूं, त मैया से मैं शकल नहीं दिखा सकंव कहे। हाँ, वो कसम खा के आए हंव कहा थे। त उही मेर ब्रह्मा झूठ बोल दिस। हाँ। ये संसार में झूठ पैदा नहीं होय रहिसे। हाँ। झूठ कब बोलिस? कब? ये ब्रह्मा भगवान से झूठ उत्पन्न होने लगे। उही दिन ला झूठ के उही दिन ला झूठ के उत्पन्न होइसे। हाँ। कोन उत्पन्न करिस? ए ब्रह्मा भगवान झूठ के उत्पन्न करिस। हाँ। तब कहिस, कइसे? सुनत हस गायत्री? हाँ। तैं कहिबे, हाँ। मैं ब्रह्मा भगवान, ब्रह्मा भैया जग गेंव, हाँ। त जतके जुहर गेंव, ततके जुहर हाँ। पिता के दर्शन ल करत रहिसे, हाँ। अउ कुहू नाम के फूल ल पिता के चरण म चढ़ावत रहिसे। चढ़ावत रहे। तैं झूठ बोल देबे गायत्री। हाँ। तहन तोर अउ मोर काम बन जाही। बन जाही। त गायत्री कहिथे, ले झूठ तो बोले बर बोल दूं, लेकिन मोला काय मिलही? मोला का मिलही? अरे मोरो तो कुछ फायदा होना चाहिए भैया। हाँ, हाँ। गायत्री कहाथे। हाँ। त तोर फायदा करे बर का करंव मैं, तेला बता। कइसे करंव मैं, हाँ?